सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चालू होयल गांधी सेतु के पूर्वी लेन, अब पूरा रफ्तार से दौड़त पुल पर गाड़ी। सड़क मार्ग परिवहन मंत्री नीतीश गडकरी कहलका कि 2024 तक बिहार में सड़क के नेटवर्क अमेरिका के बरोबर हो जाए। जदयू आफाक अहमद खान और रविंदर प्रसाद सिंह के विधान परिषद लेल प्रत्याशी बनौलक हे। ज्ञानवापी मामला के सुनवाई करे वाला सिविल जज रवि दिवाकर के भेटायल है धमकी। मूसेवाला केस में अबले 8 आरोपी के पुलिस कैलक है गिरफ्तार। मूसेवाला के शोक सभा में शामिल होलन राहुल गांधी। कानपुर में दंगाई बुलडोजर के डर से अपने अपने कर रहलन है सिलेंडर। आरएसएस कार्यालय के उड़ावे के धमकी देवे वाला के पुलिस कैलक है गिरफ्तार। देश में कोरोना के रफ्तार धीरे धीरे बढ़ रहा है। पिछल का 24 घंटा में देश में 3714 गो कोरोना संक्रमित भेटैलन है। अभी बरसात आयल भी न है कि बिहार के कैकन नदी में बाढ़ आ गया। अलकायदा भारत में आत्मघाती हमला कर सका है। बगहा में बेलगाम एगो कार 7 आदमी के रौन दिलक, जेकरा में 3 आदमी के है मौत के खबर। दिल्ली के स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन के करीबी के घर ईडी मारल छापा, जेकरा में 2 करोड़ रुपया नगद के साथे सोना के बिस्कुट और सिक्का बरामद कैल गेल है। लोहरदगा के जंगल से भारी मात्रा में विस्फोटक पुलिस बरामद कैल है। कुकवाड़ा मुठभेड़ में 2 गो आतंकवादी त सुपौर में 1 आतंकवादी के पुलिस कर दिलक ढेर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। ब्लैक सी में कैलिबर मिसाइल रूस दागलक है। यूक्रेन माइंस के शिकार होलन है रूस के 26 गो सैनिक। तुर्की कैलक बार एक्सरसाइज, ड्रोन से देखौलक दुनिया के दम। पाकिस्तान भारत में ड्रोन से भेजल आईडी भरल टिफिन बम। सीरिया पर इजराइल कैलक एयर स्ट्राइक। यूक्रेन में युद्ध के बीच खुलल थिएटर, पहला दिन होयल हाउस फुल। पितृपक्ष मेला के लेके गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन पदाधिकारी सभा के साथे कैलन तैयारी। 9 से 25 सितंबर तक आयोजित होत गया जी में पितृपक्ष मेला। शेरघाटी में ओझा गुनी के चक्कर में एगो युवक के पीट पीट के हत्या कर देवल गए। मुफसिल और मोहनपुर के थाना अध्यक्ष के एसपी लाइन हाजिर कर दिलन। गोर अच्छा दल जगजीवन कॉलेज भीड़ से एगो मवेशी लदल पिकअप भान पकड़ल। और अब कुछ खेल के समाचार। भारत के T20 series में विश्व कप रिकॉर्ड बनावे लेल एगो मैच जीतल जरूरी है, जो दक्षिण अफ्रीका के साथ हाल में खेलल जाए। खेलो इंडिया में हरियाणा के पछुआ के फिर से महाराष्ट्र 24 को स्वर्ण के साथ नंबर 1 पर कायम हो गया है। खेलो इंडिया में जिम्नास्ट संयुक्ता के भेटायल 5 गो स्वर्ण। मुंबई के पार्कर रणजी ट्रॉफी के पहला मैच में लगौलन दोहरा शतक। अभी मानसून में देरी है, गर्मी है, गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह हो नाक पर मास्क लगाते। चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।